थारे रटे ते इस दुनिया के पाप नष्ट हों सारे। और दया करो इस दासी पे, तुम दूध पियो पिया प्यारे। ऐसा बताते हैं। वैसे मीरा की हिस्ट्री में भी आवा है लिख्या कि मीरा बाई ने पत्थर को दूध पिला दिया था। यानी एक अजीब जो ना होण की, जो दुनिया की दृष्टि से, दुनिया के अंतःकरण से और सब क्या है तो बाहर की बात थी, यानी कति विचित्र बात थी, वो मीरा ने करके दिखा दी। इसमें एक बात है बाबूजी, इब प्रतिमा के अंदर प्राण प्रतिष्ठा करी जा है। जो निश्चयात्मिक आदमी है, जिनके निश्चय है, उनके लिए तो उस प्रतिमा में भगवान विराजमान है ही। बिल्कुल, बिल्कुल। और वो विराजमान है, बिल्कुल। तो वो बाकी सारे काम भी करें। सारे काम भी, उनकी आशा भी पूरी हो, उनकी कामना भी पूरी हो। हाँ जी। बिल्कुल, बिल्कुल। नहीं, परमात्मा की कह रहा हूँ मैं, जो उस मूर्ति में विराजमान है। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। उनको अगर दूध भी पिलाया जाएगा निश्चयात्मिक होके, निश्चयात्मिक होके तो पीवेंगे। पीवेंगे। बिल्कुल, मैं ये कहना चाह रहा जी। हमारे एक बात याद है कि हमारे वहाँ एक मंदिर में भगवान की मूर्तियों की स्थापना कर रहे थे। तो मूर्ति लेण मेरे धोरै बेरा आ गया, भाई आप भगत जी मूर्ति लेण आ जाइयो, हम चालांगे, आप आ जाओ, आपने ले चालांगे। तो मैं बोला, भाई मूर्ति लेण चाल पड़ांगे। हम मूर्ति ले आए और वो मेरे तै कहण लगे, भाई मूर्तियां की स्थापना करने वाला कोई पंडित बता, तेरे नजर में हो तो। मैं, भाई एक है पंडित तो, ब्राह्मण तो सै एक, जो मूर्ति स्थापना असली करा सके। जी। पर वो न्यू बूझना पड़ेगा भाई, करा सके है कि नहीं करा सके। जी। या तो वो ही बताओगा। पूछ ले तुम, परावर जाओ। परावर जाकर रघुवीर से पूछा। रघुवीर बोला, भाई करवा तो देंगे, पर भाई देख लो, एक बात सै भाई, 7 दिन लगाने पड़ेंगे। और कम से कम पांच ब्राह्मण बैठेंगे। जी, जी। वैसे तो बैठने चाहिए नौ, पर भाई चलो पांच बैठा देते हैं। मैं पांचों से मेहनत करवा दूंगा, पांच ब्राह्मण बैठा देंगे। अध्वर्यु और उद्गाता और होता और आचार्य और ब्रह्मा, ये पांच ब्राह्मण बैठा दे। ठीक है भाई, उन्होंने स्वीकार कर लिया। बोला, भाई एक बात और करनी पड़ेगी। रघुवीर बोले, वो तो रघुवीर तो जब उन्होंने बोला, चलो पंडित जी, आप तो साथ चलो, आपने तो इतने उड़े रहना है, मंदिर में रहना है, और आप जो है ना मंदिर में कथा वगैरह करते रहियो, और आपके खाने पीने का इंतजाम उड़े हो जाएगा। पांच सात आदमी रहेंगे, और मेरे तो बोले यो भगत जी भी रहेगा उड़े, आपके साथ रहेगा ये। हाँ भगत, चलो पंडित जी, मैं भी तो साथ रहा करूँगा दादा। बोला, ठीक है, चलो। तो उसने उन पांच ब्राह्मणों को बुलाया और उनसे यूं कहा, भाई देख, खोल नहीं करा, खोल करे पाछे मूर्ति की स्थापना नहीं होगी और प्राण प्रतिष्ठा नहीं होगी। जी। हम भी लालच में आ जाएंगे, म्हारा तो धर्म भ्रष्ट हो जाएगा, केवल हम पाप के भागी होंगे और थारी जो है ना मनोकामना पूर्ण नहीं होगी। जी। ऊं तो नहीं, जिसका निश्चय होगा उसकी मनोकामना पूर्ण कर देंगी ये मूर्ति, लेकिन जो असलियत होता है ना वो नहीं होगा। हाँ, ठीक बात। असलियत जब होगा जब भाई बिना मांगी दक्षिणा न्यू दे दियो, अपने हिसाब लगा के उनकी कितनी दिहाड़ी लागी, कम से कम दिहाड़ी ना मरनी चाहिए। बोले, ठीक है पंडित जी, हम कर देंगे इसका, कोई दिक्कत कोनी, जो आप तो सलाह कर देंगे, जो आप बताओगे ना, उससे भी सवा कर देंगे, घाट नहीं रहा। ठीक है। बोले, नहीं, मैं बताऊंगा नहीं भाई, बताए पाछे फिर वह बात हो जाएगी। या बात तो तुमने सोचनी पड़ेगी। बोले, ठीक है, हम आप बतला लेंगे, बोले, कर लेंगे हम घाट बात। तो पांच ब्राह्मण बुला लिए और पांच ब्राह्मण बैठा दिए और एक टाइम तो भोजन करते वो। 2 बजे दिन में। जी। इतना हवन तै निमटते और जप करते। यानी गायत्री मंत्र का जाप दो तीन प्रचरण करवा दिए। दिन रात लगाए रहता और आप लगाए रहता। और गेले मन्ने न्यू कहता, भाई तू भी मेरी मदद कर दे भाई, तू भी ब्राह्मण है, के फर्क? जब तू पाप ना करता तो ब्राह्मण है। पाप करते हुए ब्राह्मण ना होते, जो पाप ना करते ना वो ब्राह्मण हो मेरे सारे। तो मैं भी मन्ने रहता, पर मेरा तो बेरा लग गया, ना लग गया, पर मैं भी जब तक करे देता, क्योंकि म्हारे गुरु जी ने यूं बता रखी थी कि भाई जो मैं गुरु मंत्र दूंगा ना, वो तो सहज है। एक माला तो उसकी करनी तने, और एक माला सवेरे नहा करके पवित्र स्थान पर बैठ करके और यथार्थ आसन बना करके गायत्री की एक माला रोजाना करनी। जी। क्योंकि गायत्री मंत्र के बिना पापों का नाश परमात्मा नहीं करते। ठीक बात। तो गायत्री मंत्र में बहुत ताकत होती है। अगर कोई गायत्री मंत्र का ब्राह्मण, सही ब्राह्मण और निर्लोभ ब्राह्मण और निर्विषय ब्राह्मण अगर गायत्री मंत्र का जाप कर देवे और जिस यजमान के लिए करे, वो अगर चाहे तो प्रधानमंत्री बनना चाहे तो प्रधानमंत्री भी बनेगा। गायत्री मंत्र में इतनी ताकत होती है, जी। उसको रोकने वाला इस पृथ्वी पर कोई नहीं। जी। गायत्री मंत्र में बहुत ताकत होती है। क्योंकि ये भगवान के मुखारविंद से निकले हुए हैं। सातों छंद। वो पंडित जी ने तो गाउण में और बताउण में घाट नहीं करी। जी। धर्म सिंह के चार चरण थे, भाई तीन ठिकाणे लाग गए, और बैठणिया का कोई ख्याल नहीं, पर समझणिया शर्मा। शर्मा गए, जी। कर्म धर्म और राजनीति का करया मनु जी ने निर्णय, और यज्ञ हवन तप भजन व्रत का देखे ठीक संकल्प करना। जी। और गौ गंगा जी गायत्री नित हृदय बीच समरना। और मात पिता अतिथि की सेवा नित प्रति हृदय धरना। जी। और सेवन पूजन यजन करण ने देखे ब्रह्मा छंद बना गए। पंडित जी ने खोल के बता रखा है। जी। हम अपने घर तै कुछ भी नहीं कहते। बिल्कुल, बिल्कुल। जो शास्त्रकार कहते हैं वो ही बात कहते हैं, तकरीबन तकरीबन वो ही है। कोई न्यारी बात तो एक आधी, खैर भाई इतने तो हम पूरे नहीं, कोई न कोई भाई गलती भी कही जा सके है, कोई न कोई उससे बढ़कर भी कही जा सके। हाँ, बिल्कुल जी। क्योंकि जो बातें अनुभव में आ जाती हैं वो शास्त्रों से भी बाहर की होती है। शास्त्रकारों में अनुभव के कुछ मुख्य अंश हैं, पूरा अनुभव नहीं। जी। क्योंकि वेद भी ऐसा कह करके छोड़ देते हैं कि नेति नेति नेति। हाँ, ठीक है। पूरा वो भी ठोक के नहीं कह सकते कि ऐसा ये है। तो इसलिए जो कुछ कहा जा रहा है ना, उसमें कमी भी हो सकती है और ज्यादा बढ़ चढ़ के भी कहा जा सकता है। हाँ, बिल्कुल। क्योंकि कई बार जो है ना, सातवें आसमान पर मन चला जाता है और बुद्धि चली जाती है, तो फिर के कहा जा सकता है? हाँ, न्यू है जी। उसका किसी के पास तोड़ नहीं होता ना। और ना उसके पास कोई समझ होती। वो समझ से और बुद्धि से बाहर की बात। बिल्कुल। क्योंकि बुद्धि का विषय नहीं है। वो भगवान जैसे अनिर्वचनीय है ना, वाणी का विषय नहीं है। जी। इसी प्रकार जो मर्मिक, जो सूक्ष्म से सूक्ष्म जो धर्म विषय है, वो वाणी का विषय नहीं। वो जीव का केवल समझण का धर्म है। जी। और अपने आप इसके अंतःकरण में प्रकट होता है। बिल्कुल। वो किसी के द्वारा समझाया और बताया नहीं जा सकता। वो तो अपने आप जो है ना प्रत्यक्ष होने का, अनुभव की जैसे बात है। सूर्य का प्रकाश होता है ना, यूं ज्ञान जब होता है तो अपने आप सारी बातें इसके सामने आ जाती हैं। तो इस प्रकार से जो है ना, पंडित जी ने वो बातें बता रखी हैं कि ये जितने भी वेद हैं, जितने भी शास्त्र हैं, इनके जितने भी वाक्य हैं, श्रुति और स्मृति और उपनिषद और ब्रह्म सूत्र के जो पद है, वो वाणी भगवान के मुखारबिंद के द्वारा निकली हुई है। और ब्राह्मणों ने, विद्वानों ने, ब्रह्मवेत्ताओं ने राज ऋषियों ने भी, उन्होंने उन वाणियों को ग्रहण किया है। और ग्रहण करके फिर उनको, कागज तो बहुत पाछै आए थे। पहले पत्थरों पे लिखे, दीवारों पे लिखा करते थे। जी, जी, जी। और उनके शिष्यों को समझाया करते थे। और वो शिष्य जो है ना, धारण कर लिया करते थे। हाँ, वो श्रुति के माध्यम से चल्या करता जी। हाँ। चलो। तो जब वो जो है ना, उनका फिर कागज आने के बाद जो है ना, लेख कर दिया। नहीं तो पहले तो कागज थे को। हाँ जी, हाँ जी। लिखे तो खड़े थे। जी, जी। और भाई, ईब आण के कुछ बातें जो है ना, इस कलयुग में जो है ना, मैंने ऐसा देखा भी है कि सत्य को तो दबा दिया और असत्य को जो है ना, सिर पर धरवा दिया। जी। नहीं तो किसी दूसरे की पूजा नहीं, केवल भगवान की पूजा है। हाँ, बिल्कुल जी। लेकिन ईब जो है ना, इस कलयुग में कोई क्याहें नै पूजे, कोई क्याहें नै पूजे, कोई कित्ते आस्था है, कोई कित्ते नहीं। तो देख, खोल के बता रखा है गीता में, भगवान ने खोल के बता रखा है कि हे अर्जुन, जो देवताओं को पूजते हैं वो देवताओं को प्राप्त होते हैं, और जो पितरों को पूजते हैं वो पितरों को प्राप्त होते हैं, जी। और जो भूतों को पूजते हैं वो भूतों को प्राप्त होते हैं। जी। लेकिन उनके कार्य, उनकी मनोकामना पूर्ण तो करता हूं मैं, उनकी आस नहीं तोड़ता, उनकी उड़े जो सै ना आस्था लगी रहे और मैं उनकी मनोकामना पूर्ण करता हूं मैं। उसी रूप में जा करके उनकी पूर्ण करता हूं कामना। जी। तो करणिया तो केवल परमात्मा। तो इस प्रकार से जो है ना, विचार के द्वारा ये जान लेवे और ये मान लेवे कि भाई पंडित जी क्या कह गए और वो कितना असत्य है, कितना सत्य है। जी। इनको जानने की कोशिश तो करो, बुद्धि में जोर तो दो। और भाई वो खामखा बुद्धि पर जोर देना नहीं और वो दूसरे का दोष बता देना और कुछ कह देना, ये बात बढ़िया नहीं, ऐसा नहीं। हाँ, वो द्वैत वाली भावना आ गई ना जी यार। तो पंडित जी क्या कहते हैं उस मीराबाई की कली में, जी। मीराबाई की रागनी में, थारे रटे ते इस दुनिया के पाप नष्ट हो सारे, जी। और दया करो इस दासी पे, तुम दूध पियो पिया प्यारे। मन की ममता, चित की चिंता अलग छांटने वाले, और लगी लोलता लहर प्रेम की, तुम झाल डांटने वाले। जी। भाव से भजन करूं भव भंजन। पति का प्यार प्रेम से करती, हे पाप काटने वाले। हाँ जी। और भाव से भजन करूं भव भंजन, आनंद बांटने वाले। जी। और ब्रह्म रूप सृष्टि के कर्ता, देखे न्यू टेर के पांच चुचकारे। क्या बात कही पंडित जी ने, इस सृष्टि के कर्ता, ब्रह्म रूप सृष्टि के कर्ता, न्यू टेर के निश्चय करके, बिल्कुल। वाणी के द्वारा मन को और मन के द्वारा जीव को और जीव के द्वारा बुद्धि को और बुद्धि के द्वारा ईश्वर और आत्मा को एक बना करके, परिपक्वता ल्या करके जी। और दृढ़ स्थिति बढ़ा करके और जब ये कथन करते, जब मैं कहती, जी। ब्रह्म रूप सृष्टि के कर्ता, न्यू टेर के पांच चुचकारे, और दया करो इस दासी पे, तुम दूध पियो पिया प्यारे। जी। पंडित जी ने वो बात बता रखी है, अगर इस कली को रोजाना सुबह शाम भगवान की संध्या तर्पण आदि करने की बजाय अगर समय ना हो तो इस कली को जो सै ना मन के द्वारा कर ले, वाणी के द्वारा कर ले, जी, जी, जी। तो संध्या सी हो जाए। हाँ, बिल्कुल। और फिर दूसरी कली में यूं बताते हैं कि कैसे भाव होने चाहिए। जिनके मन में ऐसा निश्चय है, उनके लिए इस संसार में दूसरा और कुछ भी नहीं। साजन संशय दूर करो, रहूं सुबह शाम दासी तेरी, और दिल भर दया करो दिल से, रहूं प्राणपति की चेरी। चेरी, जी। और प्राणनाथ करो नजर मेहर की, न्यू आत्म तत्व से टेरी, आत्म से, भीतर से, यानी परिपक्व निश्चय करके। जी। बहुत गजब की बातें हैं, उनको समझने की बातें हैं। साजन संशय दूर करो, रहूं प्राणपति की चेरी। और प्राणनाथ करो नजर मेहर की, न्यू आत्म तत्व से टेरी। चित की चूंदड़ी। चित की चूंदड़ी तार चमक की, मनै थारे चरण में घेरी। घेरी, जी। यानी जो चित्त में जो संसार खड़्या कर रहा था, जो मैं शरीर खड़्या कर रही थी, जन्म लेना, मरना, दुख करना, कराना, दुख सुख पाना, फलाना मेरा, ढकना मेरा, ये जितनी भी ये चमक की चुंदड़ी थी, जो जिनको देख करके मैं प्रसन्न होती थी, जिनको देख करके मैं खुश होती थी, वो सारी की सारी मैंने तार करके जो सै ना तेरे चरणों में जो सै ना जी। चढ़ा दी। यानी तेरा अर्पण कर दी कि सबका मालिक तू ही है। चित की चूंदड़ी तार चमक की, और मनै थारे चरण में गेरी। जी। सर्वव्यापक साकार रूप, यानी सर्वव्यापक भी हो और साकार भी हो। दोनों बात है तेरे में। सर्वव्यापक साकार रूप, निराकार जगत से भी न्यारे। दया करो इस दासी पर, तुम दूध पियो पिया पिया प्यारे। जी। तेरे दो ही रूप हैं परमात्मा, साकार भी हो तुम, जैसे फूल और फूल की खुशबू में कोई भेद नहीं, जी। एक ही है, इसी प्रकार तू भी निराकार और साकार एक है, दो नहीं। बिल्कुल ठीक। सर्वव्यापक साकार रूप और निराकार जगत से भी न्यारे। दया करो इस दासी पर, तुम दूध पियो पिया प्यारे। जी। और फिर तीसरी कली में पंडित जी यूं बताते हैं कि यो संसार कितना है। एक भाई ने प्रश्न किया था कि 10 आंगल का मतलब क्या है? तो मैंने उसको बताया, मैंने बहुत ऊंची बात कह दी भाई, यानी मूल इंद्री से लेकर हृदय 10 अंगुल पर है। बस वहां पर भगवान का वास है। बिल्कुल। लेकिन या बात तो किसे किसे कौन जाने था। मैंने कह, बोला, या वो नहीं बोला, फिर उसका भी कसूर तो नहीं। ये बोला, बस जची तो हाथ नहीं। पर ठीक है, तो तूने कहा। मैं जची नहीं मिला ना, मैं भाई फिर ठीक है। तो असलियत क्या है? जी। आड़े पंडित जी समझने में। पंडित जी ने क्या बता रखा है, सृष्टि 10 अंगल क्यों है? पृथ्वी, जल, पवन, अन्न, हाँ जी। ये साकार रूप दर्शाए, ये परमात्मा का साकार रूप। ठीक है। यानी आठों प्रकृति हाँ जी। परमात्मा का साकार रूप है, इसमें सारी रचना आ गई, वृक्ष वगैरह सब आ लिए। जी। पृथ्वी, जल, पवन, अन्न, ये साकार रूप दर्शाए। और चक्षु, घ्राण, श्रोत्र, वाणी, ये रससिद्ध ब्रह्म कहाए। हाँ, ये बात, जी। 16 कला सतलोक प्राणपति, निर्गुण के गुण गाए। हाँ जी। सूर्य चंद्रमा अग्नि बिजली, हाँ जी। में भी ज्योति रूप बताए। ज्योति रूप बताए, जी। और मिलो तो मोक्ष होए। ये मेरे ख्याल में दो लाइन आगे पीछे कहेगी। हाँ, कोवा होगी जी। हाँ। हाँ जी। सूर्य चंद्रमा अग्नि बिजली में भी ज्योति रूप बताए। जी। और 16 कला सतलोक प्राणपति, निर्गुण के गुण गाए। जी। मिलो तो मोक्ष होए। बहुत गजब की बात है। यानी पंडित जी ने यूं बता दिया कि भाई, तेरा काम जब बनेगा, तेरे दुखों का नाश जब होगा, तेरा जन्म मरण जब छूटेगा, जब परमात्मा प्रसन्न होंगे। और परमात्मा को प्रसन्न करने का एक यो ही तरीका है, जी। यो ही रास्ता है कि सब तरह से परमात्मा को सौंप दे। आड़े फिर यूं बता रहे हैं कि भाई देख, परमात्मा कृपा करे बिना तेरा कुछ भी काम नहीं। ठीक है। बिन हरि कृपा सुनो खगेशा, और मिटे ना जीवन केर कलेशा। जी। ये रामायण की चौपाई। मिलो तो मोक्ष होए, ना तो ऋषि मुनि भी लाख जतन कर हारे। लाखों जतन करने के बावजूद भी केवल पाप हाथ लगता है, केवल अनर्थ हाथ लगता है, जी। अर्थ हाथ नहीं लगता। नहीं लगता। अर्थ हाथ जब लगता है, जब वो अर्थ के मालिक स्वयं आकर के इस पर प्रसन्न होते हैं। क्योंकि कर्ता परमात्मा है, कर्ता जीव नहीं है। जी। यो इसका झूठा अहंकार है, और उस अहंकार में जितना भी तप करया जाए, जितना भी दान करया जाए, जितने भी यज्ञ किए जाएं, वो सब के सब जो है ना, अनर्थक है, निष्फल है। जी। तो इस प्रकार से जो है ना, पंडित जी ने आड़े गजब की बात बता रखी। मिलो तो मोक्ष होए, हाँ जी। ना तो ऋषि मुनि भी लाख जतन कर हारे। वो जिन्होंने सब किमे घर बार, विषय वासना सब किमे छोड़ने के बाद भी जी। विचार करें, एक एक बात को समझ लें। बिल्कुल। अरे जो संसार में रचे पचे हो, जिनकी कामनाएं पूर्ण ना हो रही, जिनके दुखों की निवृत्ति ना हो रही, जिनकी टेंशन ना मिट रही, वो क्या करेंगे? वो क्या करेंगे? वो नित्यानंद महाराज ने एक बाणी कह रखी है, बिना नित्यानंद जग जीतना, भाई सूरवीर का खेल, और मूत धार पे मर रहे, भाई सो क्या झेले सेल। वो सेलन कैसे झेलेंगे? बिल्कुल। सेल तो सूरे पूरे का झेलण का काम है, उन कायरों के बस के थोड़ी है ना। बिल्कुल। तो आड़े पंडित जी यूं बता रहे हैं कि इस संसार को त्याग करके विषय वासनाओं पर बिल्कुल यानी घृणा करके, इनका कति मन में भाव भी ना उत्पन्न होकर के, और दसों इंद्रिय और मन को कंट्रोल में करके, और जो तप करते हैं और जो परमात्मा के प्राप्ति के साधन करते हैं, यज्ञ करते हैं, भजन करते हैं, हवन करते हैं और दान देते हैं और जीव मात्र की रक्षा करते हैं, उनका भी कल्याण जब होगा, बिल्कुल। जब इसके अंतःकरण में अहंकार का सर्व तरह से नाश हो जाए। ठीक बात। रामायण में भी तुलसीदास जी आनंद सुना गजब करके जा रहे, एक एक चौपाई ऐसी कह रखी है अनमोल, जिसकी कोई कीमत नहीं। जी। जब तक हृदय बसत खल नाना, लोभ मोह मत्सर मद माना, तब लग उर ना बसै रघुनाथा, और धरई चाप सायक कटि बाथा। तेरे संशयों का, इन बाधाओं का जब तक धनुष और बाण लेकर नाश नहीं करेंगे, जब तक तेरे हृदय में किसी प्रकार की भी कोई जो है ना छल कपट और दंभ है। जी। तो जितने भी हम कर्म करा, ईश्वर अर्थ करा, जी। और छल कपट का और अहंकार का त्याग करके मैं यो कर दूंगा, मैंने यो कर दिया और इतने ये और करूंगा, ये सब पापमय है, पुण्य नहीं। जी। मनोकामना जो पूर्ण करनी होती है ना, वो भी पापों का ही संग्रह होता है। हाँ, ठीक है। क्योंकि संसार में सारा पाप है, पाप तो है, पुण्य का तो लेश मात्र भी नहीं है। बिल्कुल, बिल्कुल। फिर पुण्य मिलेगा कहाँ से? भाई, आग में कोई ठंडापन टोहै, तो मूर्खता ही नहीं उसकी। बिल्कुल जी। ठंडापन तो भाई गंगा किनारे मिलेगा। बर्फ में चले जाओ, वहां मिलेगा। जी। हिमालय में चले जाओ, भगवान के शिव कैलाश में चले जाओ, वहां मिलेगा ठंडापन। तो इस प्रकार से जो है ना, पंडित जी की बातें बड़ी अनमोल। सबसे पहले अपने अहम को मारे। चौथी कली में पंडित जी ने यूं बता रखा है कि क्या है असलियत, यो संसार या रचना क्या है। दस उंगल ब्रह्मांड दसादस, खंड उद्योगपति जी। जी। वो भाई अगर सुनता हो, अगर वीडियो देखता हो, जिसने ये पूछा था और जिसको मैंने यूं बता दिया था, भाई, जन इंद्री से लेकर हृदय तक 10 उंगल है। ठीक है। उसको ये बहिरंग दृष्टि से जो है ना, जो शास्त्रकारों का कथन है और जो विद्वानों का कथन है, वो पंडित जी ने वर्णन करे थे। 10 आंगल संसार क्यों है? 10 इंद्री और 10 अहंकार और 10 प्रकृति। जी। ये और 10 देवता, ये इसलिए सारी रचनाएं 10 में है। 10 दिशा। इसलिए इसको 10 उंगल कहते हैं। 10 अंगल ब्रह्मांड दसादस खंड और दीप पति जी। सूक्ष्म और अस्थूल कार्य कारण रूप पति जी। और स्वर्ग नरक अंधकार चांदणा जी। छाया और धूप पति जी। और गुरु मान सिंह का दास, हाँ जी। थारा यो सेवक बेकूफ पति जी। जी। इस लख्मी चंद पर भी दया करो, प्रभु बड़े बड़े पापी तारे। तारे। दया करो इस दासी पे, तुम दूध पियो पिया प्यारे। प्यारे, जी। पंडित जी ने भाई वो बातें बता रखी हैं कि सारा ये तो 10 भूत, 10 प्राण और 8 और 2 मिला के 10 अग्नि और 10 देवता और 10 जो सै ना शरीर में छिद्र, एक गुप्त और नौ प्रगट। जी। इस प्रकार सारा एक खेल 10 में है, इसलिए इसको दसोंगल कहते हैं। जी। दसोंगल ब्रह्मांड, दसादस, 10 से 10 खंड और द्वीप पति जी। और सूक्ष्म और अस्थूल कार्य देखे कारण रूप पति जी। जी। और स्वर्ग नरक अंधकार चांदणा और छाया धूप पति जी, सब कुछ परमात्मा है, परमात्मा है। परमात्मा के सिवाय अन्य किंचित मात्र कुछ भी नहीं। जी। समझने की जरूरत और समझ करके निश्चय करने की जरूरत है। इस संसार को असत्य मान करके और परमात्मा को सत्य मान करके, और जो परमात्मा का भजन करता है, जो परमात्मा की शरण ले लेता है, उसके सारे के सारे पाप नष्ट होकर के और वो निर्भय हो जाता है, शांत हो जाता है, सुखी हो जाता है। जी। उसके सारे दोष दूर हो जाते हैं। जी। कोई दिक्कत नहीं रहती। तो इस प्रकार से जो है ना, पंडित जी ने बड़े अच्छे तरीके से बताया।